कि हमर जीवन अंधकार हे। तो आप मन से निवेदन हे, आप मन घलो अपन लोग लइका ला शिक्षा के माध्यम से जोड़ो, स्कूल भेजो, पढ़ाओ लिखाओ और एक सुंदर से व्यक्ति बना के ओकर उज्जवल भविष्य बनाओ। बस यही संदेश देना चाहे महतारी के आंसू परिवार। आवव, अब जम्मो झन दाई दीदी भाई बहिनी मोर जौंरिया संगवारी नान्हे नान्हे लइका बहिरी ले आए हुए सगा पहुना मेहमान समस्त ग्रामवासी व आयोजक समिति ला महतारी के आंसू परिवार के डहर ले एक बार हृदय आभार अंतस ले धन्यवाद हे, जेन आप मन ह सुंदर से हमर बीच में अपन कीमती समय ला निकाल के हमन ला आमंत्रण और निमंत्रण भेजो, एकर लिए आप मन ला हृदय आभार अंतस ले धन्यवाद हे। साथे साथ साउंड वाले भैया जेकर माध्यम से आप मन हमन ला देख पात हो, सुन पात हो, वो साउंड वाले भैया ला घलो हृदय आभार अंतस ले धन्यवाद ज्ञापित करत हे महतारी के आंसू परिवार। आवव, एक दो गीत के तत्पश्चात आप जम्मो झन से विदा लेना चाहबो। तो आवव सुनथन बहुत ही सुंदर।